हो भाई हो। आ गे रे। कहाँ बे दतना? निकल बे साला, मेछरिया सुते हस का रे? पिकनिक जाय के टाइम हो गे बे। रुक ना साला भोभला, सेंट मार के आत हँव। साला बीच नर्सरी म कोन टूरी मिले जाबे बे? साला भुखड़ी आय असाद। टूरी मिले जाबो तभे सेंट लगाबो का? नी खावँव मैं, हाँ। चलबो मालिक, अब खाए पिए के टाइम हो गे। हाँ, चल, चल, चलबो। जावा, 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 जावा। बियारा म अउ कोई हे का? कहाँ हे मालिक? ओतिक लइका मन चिल्लाइस होही ते आवाज आइस होही। हाँ, हाँ, हो सकत हे। चल, चलबो हमू मन जल्दी, खाना खाए के टाइम होत हे। हाँ, हाँ, चला, चला, अति भूख लागत हे। भागे तभे तो हमू मन अपन काम ल अंजाम देबो। अबे। देखत हस अच्छू भैया ला। अपन कुकरी ल काटी अउ पोटी ल हमन ला धोए बर कहत हे। ठीक ठीक काम ला हमन करा करवाथस, तैं अपन निपटा काम ला करथस। दे ना, मैं ह कुकरी ल काट देथँव, तैं कुकरी के पोटी अउ चारा धरी ल धो के ला। हे, चुप साला उतर। ना हँसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हँसिया, ना कल पिकनिक जाबो कहत हे टूरा मन ह रे। अबे भोभला, मोर करा तो पैसा नइ हे रे, 200 रुपया। अउ मोरो करा नइ हे। अउ मोरो करा नइ हे। त साले भोभला, तैं अच्छू बच्चू भाई मन ला 600 रुपया दिहा कहत, तेला कोन दिही पिकनिक जाए बा? मैं तुमन करा होही कहत रहेंव। 300-300 रुपया देते ना तुमन, त तुमन के संग में महूँ निपट जाते। साला, तैं तो हमी मन के संग में निपट जा कहत हस। अरे यार, नइ हे भाई हमरो करा एको रुपया। अउ ये महीना भर के पैसा खई खजाना के बाबू दे डारे हँव, मांगे त मार खाहाँ। महूँ मोर दाई करा मांग डारे हँव ये महीना के जतका पैसा ला। वो दिन मैं तोला पौवा घलो पिला रहेंव, जानत हस ना? हव, हव, जानत हँव, जानत हँव। त कइसे करबो? ओमन ला तो कहि डारे हस पिकनिक जाबो कहिके। ओला तो सोचत हँव, कइसे करबो? महूँ मोर बाबू करा ना ये महीना के पैसा मांग मांग के पूरा माखू तंबाकू के स्टॉक भर डारे हँव। ते दे ना बे साले भोभला माखुर। हाँ, दे ना बे साले, मुँह सिट्ठा सिट्ठा लागत हे। साले हो, तुमन मांगथा कहिके जाना थोकरे धर के नइ लाए हँव। ए, साले की परा। दे ना, धरो बे चड्डी अंदर लुका के, दे ना, मुँह सिट्ठा लागत कतका। तोर दाई कसम रे नइ धरे हँव। साला मोर दाई तो मर गे बे। ओकर तो कसम खात हँव रे, फेर जियत रहतिस त मर जाते। अरे। अबे साला हो, ओला छोड़ा। पिकनिक बर पैसा कहाँ ले होही तेला जोगाड़ा। मोर करा ना बे भोभला, एक नंबर आइडिया हे एक ठा। बता ना रे, बता ना रे। ता ना पिकनिक उकनिक जाए बा, अउ खाए पिए बा फुल एफरात पैसा हो जाही। बताबे ता, गे रे। हाँ, बता ना बे साले दतला। हाँ, त सुना मोर गोठ ला। हमन ह ना मुनीम के बियारा चलथन। अभी ओकर बहुत कन धान ह ना मंडी नी गे हे। एक बोरी ला भसकाथन त 1000-1500 के बन जाही। एक नंबर आइडिया गे रे। फुल पैसा हो जाही, पिकनिक उकनिक जाए बा, पिए खाए बा। अरे हाँ भाई, हाँ भाई, गजब आइडिया हे। 1 बजे चलबो, सुन्ना रथे ओकर बियारा। अरे हाँ, 12 से 3 के बजत ले सुन्ना रथे ओकर बियारा। एक बोरा धान ले भसकी करबो, तेकर ले पलटन ओकरा ल हमन। साहू के दुकान में लेके बेचबो सीधा ओला। हाँ भाई, एक नंबर आइडिया। गे रे। सुन बे चिपरू, सब धान के बोरा सिरा गे ना? हाँ मालिक, सिरा गे। ठीक हे। तैं अब जा सकत हस, मंगलवार के मिलही अब तोर पैसा हा तोला। हाँ मालिक, ठीक हे, ठीक हे। अउ सुन एती, तैं तो ड्राइवरी काम घलो करथस काय ना? हाँ ना मालिक, करथँव गा। त काली तैं आ जाबे, अउ मोर ट्रैक्टर ला लगा देबे, कल धान मंडी जाही। हाँ ना मालिक, लगा देबो। के बजे आहँव बतावा ना? बेटा छिपरू, तैं काली 8 बजे आ जाबे, अउ इही कर लगा देबे। हव, हव मालिक, ठीक हे, लेवा मैं जात हँव। हाँ, हाँ बेटा, ठीक हे, जा। मालिक, के कट्टा उजारे हे मंडी धान ला? बेटा दुकालू, 570 कट्टा मंडी जाना रहिस धान ला, तेमा के 500 कट्टा चल दे हे, ये बाँचे खुचे 70 कट्टा हे। अब इहू जाही काली मंडी। अरे मालिक, मंडी म धान लिमिट बेचाथे तो काय ना? देख बेटा दुकालू, मुनीम के सेटिंग रथे। एती नहीं ओती करके कसनो करके मैं अपन धान ला हर साल निकाल देथंव। हाँ, तो फुल चालबाज आ ना मालिक। तुंहर अतका पैसा एरिया भर म काकरो करा नइ हे। सोझे में मुनीम नी कहावंव मैं, हाँ। चलबो मालिक, अब खाए पिए के टाइम हो गे। हाँ, चल, चल, चलबो। जावा, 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 जावा। बियारा म अउ कोई हे का? कहाँ हे मालिक? ओतिक लइका मन चिल्लाइस होही ते आवाज आइस होही। हाँ, हाँ, हो सकत हे। चल, चलबो हमन, जल्दी खाना खाए के टाइम होत हे। हाँ, हाँ, चला, चला, अति भूख लागत हे। भागे तभे तो हमन अपन काम ल अंजाम देबो। चला, चला, जल्दी से सट से एक ठा बोरी ल उठावा। हाँ, ये करा, ये करा, दे बोरी में सबसे ज्यादा हे कस लागत हे। साला भोभला ज्यादा चिल्ला मत, नहीं कोनो आ जाही। चला बे ठेकला, आगू म तैं हटा बोबे, हमन टोपी पहिने हन। हाँ, हाँ भाई, ठीक हे। चला बे दतले लाल गाय लाग। ठीक हे बे, बढ़िया बोल रे। हाँ भाई। हाँ, तो चल सीधा बे लसाऊ के दुकान में लेके चल। 1000 रुपया पक गया, आज नहीं लागे। हाँ, चला, चला, जल्दी चला। अरे! कहाँ यार अच्चू बच्चू? कहाँ यार अच्चू बच्चू? अरे निकला ना भाई, कहाँ है? कहाँ है यार? ए बेटा अच्चू बच्चू, जावा तो देखा गा, कोन खखारत हे? मैं हंव वो भोभला। ए बेटा अच्चू बच्चू, कोन दोगला हे चिल्लात हे, जावा तो सुना, बूटा म आए हे। दोगला नहीं वो, भोभला, भोभला। हाँ बे भोभला, आत, आत, रुक 2 मिनट। हाँ, जल्दी आ, ये दे पिकनिक के पैसा ले ले। पिकनिक के पैसा जमा करे आए हन तोर करा। हाँ, बता रे भोभला। अरे। हाँ, हाँ, बने खखार ले, तेकर ले गोठियात हे। काली पिकनिक जाबो ना, तेकर पैसा जमा करे आए हन, हमन के 600 रुपया तीनों कोई के। हाँ। अरे भोभला, अब एक एक आदमी 200-200 नहीं लागे, 100-100 म निपट जाबो। हमन बजट बनाए हन ना, त 100-100 रुपया म हो जाथे सब झन के। वो तो फायदा वाली बात हे। एक काम करत हन, तुमन तीनों कोई के 300 के ना कल मुर्गा लेके आ जाहा। 4 किलो बॉयलर रही अउ 3 किलो देसी लेथन। हाँ, हाँ भाई, ठीक हे। हाँ, त कल सीधा तुमन नर्सरी पहुंचा सुबह 9 बजिया। हाँ भाई, हाँ भाई। ले चल यार, जात हन हमू मन। हाँ, लेकिन कल पी खा के फ्लाट मत रहिहा। कल नर्सरी जाना हे पिकनिक, बॉयलर मुर्गा ल तुमन के सौंपे हंव, तुमन लेके आ, तुमन समझा। हाँ भाई, बिंदास रहो यार। बोरा बोरा पैसा हे हमन करा। हाँ, लेवा चला, ठीक हे। तोर संग दगाबाज टूरे। हाँ, ई करा ठीक हे बे बच्चू, पिकनिक मनाए के लाइक जगह। हाँ भाई, ई करा साफ सुथरा लगत हे, बढ़िया। ओ करा लेगे रहे, ते करा हगई महकत रहिसे, कोनो कोनो हाग दे कस लागत रहिसे। हाँ, हाँ, अच्चू बच्चू भैया, दार वाला भैया सही कहत हे, ई करा बढ़िया हे। मैं तो कथंव हमन ई करा मनाथन पिकनिक। ई करा ला साफ सफाई करथन, चटई वा दसाथन, अउ ई करा मनाथन। हाँ, हाँ, पत्ता उत्ता गिरे ते मन ला साफ कर देबो। अरे नी लागे, इसनेच में बैठ के खाबे त अउ ज्यादा मजा आथे। एकरा तो साफ सुथरा हे, बढ़िया। हाँ, एकरा साफ सफाई घलो करे बर नी लागे। हाँ, त चला सब के सब अपन अपन काम में भिड़ जावा। पादो, गोल्डी अउ बारूद, तुमन तीनों के तीनों जावा, सुक्खा सुक्खा लकड़ी बीन के लाहा, मोट्ठा मोट्ठा। हाँ, हाँ, ठीक हे। अउ तुमन दुनों करिया जावा बे, पानी लेके आहा। हाँ भाई, हाँ भाई, ठीक हे। चल यार काका भाई। हाँ, चाचा। चल धर बाल्टी ला। अउ भैरा बाबा, तैं आगी सुलगा गा, वो लकड़ी हे तेमा। कसनो करके लकड़ी में काम चलात हन, तहूँ टुरा मन लकड़ी लेके आत हे अउ। हाँ बेटा, हाँ, हाँ। बेटा, अच्चू बच्चू, लेकिन मुर्गा मछली कतका बेर आही गा? चाउर ला बाल्टी में लेके आथे तो समझ में आथे। अरे बाबा, वो भोभला टुरा मन लेके आथे मुर्गा मछली ला, अउ मसाला वाला जतका ला। कल के मैं बात कर डारे हंव ओमन ला। हाँ बेटा, ठीक हे, ठीक हे। अउ काय खंडा चाउर हे ना, कि सोसाइटी वाला हे उसना चाउर? नहीं, नहीं, बासमती चावल हे, लंबा लंबा वाला। सब के सब 200-200 रुपया मिलाए हन त उसना चाउर खाबो गा। हाँ बेटा, ठीक हे, ठीक हे, चला, चला, नी लागे, मैं आगी बारत हंव। आज तो पिकनिक जाबो, पिकनिक जाबो। कुकरी के गुदा गुदा ला चुबत चुबत खाही, हाड़ा ला हमन दबाबो, हमन दबाबो। अरे, अरे, पिकनिक जाबो, पिकनिक जाबो, पिकनिक जाबो। करेजा, करेजा ला चुबत चुबत खाही, अउ चारा धर्री ला हमन निपटाबो, हमन निपटाबो। अरे, काबर कि आज हमन पिकनिक जाबो, पिकनिक जाबो, पिकनिक जाबो। एक नंबर गाना भाई भोभला। अरे, एक नंबर गाना रे ठेकला। हो भाई हो। अरे, कहाँ बे दतला? निकल बे साला, मेछरिया सुते हस का रे? पिकनिक जाए टाइम हो गे बे। रुक ना साला भोभला, सेंट मार के आत हँव। साला बीच नर्सरी म कोन टूरी मिले जाबे बे? साला भुकड़ी आए, असाद। टूरीच मिले जाबो तभे सेंट लगाबो का? लाना रे, लाना रे, तोर सेंट ला हमू मन रेंगबो। हाँ, लाना भाई। बस साले बाबू गारी दिही। हाँ, तो चल जल्दी निकल तो फेर। का लगाए बे साला, गोबरा महकत हे। साला सेंट लगाए हँव। सच में तोर माँ कसम एकदम गोबरा महकत हे। चल, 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 तू जल्दी गाड़ी निकाल, ता चलबो। हाँ, चल, चल। एदी पीछू म एती गोबर महकत हे का बे? अन्ना डबकिस रे करिया। नहीं बे, चू सू करके आवाज आथे, थोकन अउ म डबके चालू हो जाही। ए, ढक्कन ला तोप ना रे गधा, ता तो जल्दी डबकही। साला हो अच्चू बच्चू, कुकरी ला भूंज के ओला ढक्कन म रखे त कामा तोपिया। ले भाई, एला इसने रहन दे, आगी थोड़ा दमका के बारा तहनी लागे, ऑटोमेटिक आ जही अन्ना हा। जा ना बे अच्चू, कुकरी ल काट डार, नहीं तो अउ लेट होही। वो देसी कुकरी हे, चुरत ले बने टाइम लाग जाही। अरे भोभला मन ला लेके आन दे ना बॉयलर ला, तेकर ले सब ल एके संग काटबो। हाँ, हाँ, त उ कतका टाइम में टुरा मन हरे? आत होही, आत होही। कइसे गा भैरा बाबा, बनिस तुमन के सब्जी? हाँ, का कहे बेटा? सब्जी गा, सब्जी बनिस तुमन के पनीर सब्जी हा? बद्दी? का बा बद्दी हे बेटा? हाँ? का बा बद्दी हे बेटा? सब अपन अपन इच्छा से पिकनिक आए, अपन अपन दई ददा ल बता के आए, त का बा बद्दी हे? सब बाबू हो, लइका हो, सब अपन अपन दई ददा ल बता के आए ना गा। हाँ, हाँ, ले, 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 भइगे, भइगे, तैं अपन काम कर। अउ बारूद कहाँ रे बच्चू? अबे अच्चू बच्चू, बारूद भाई ओदे रुख म चढ़े यार। बस साले बारूद, चल उतर। जे करा पाथस ते करा चढ़ जाथस। साला पोंद ल बिच्छी मारही ना, त गम पाबे। ये नर्सरी जतका पेड़ म बिच्छी चटके रथे। चल उतर एती तैं हा। मैं एती कुकरी ल काटत हँव, त ओकर पोटी अउ चारा धर्री ल धो के आबे। देखत हस अच्चू भैया ला। अपन कुकरी ल काटही अउ पोटी ल हमन ला धोए बर कहाथे। ठीक ठीक काम ला हमन करा करवाथस, तैं अपन नित्ता काम ला करथस। दे ना, मैं कुकरी ल काट देथंव, तैं कुकरी ला पोटी अउ चारा धर्री ल धो के ला। हे, चुप साला, उतर। अरे रे। वो भोभला। अरे रे। साला तैं खखारिच ले नहीं तो गोठियाइच ले। ये लो यार, पन्नी म लेके आए हँव बॉयलर ला। देख रे पादो ला पका कुकरी करा। पूरा 4 किलो हे। अउ तुमन तीनों कोई बा पिए खाए के जुगाड़ रखे हा कि नहीं ता? ये ले जाबो, जाबो, जाबो भाई। मैं कहा शुरू कुकरी देख आ जाथन, निकले तो जाही कहिके। हमन ना 2 मिनट म आथन भट्ठी ले। अरे बाबू हो, भट्ठी जाके पहले मोरो हिसाब ले चुकता तो कर देवा। तोर का हिसाब गा? अभी सब पता चल जाही। जावा त रे टुरा हो, एमन ला समझा के आवा। नहीं बा। ये दादा। साला हो, मोर धान ले तुमन साहू टुरा करा बेचे हा। पीटा रे साला ला। हाँ तो संगी हो, ए टुरा मन काबा मार खाथे तीनों कोई, तेला तुमन तो जानतेच हो हा। साले मन धान चोरी करके पिकनिक आ रहिसे। तो संगी हो, मिलथन अब नया वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया देवेंद्र सिन्हा नागपुर दुर्ग से। भैया धवन सागर पामगढ़ से। भैया अजीत सिंह ठाकुर मुंगी रायपुर से। भैया टीक चंद अउ लीला बाई पटेली ग्राम से। अउ भैया सोहन लाल निषाद। अउ भैया नितेश पटेल तुस्मा से। भैया दुर्गेश्वर देवांगन। अउ दीदी हंसिका पैकरा। तो चला संगवारी हो, मिलथन अब नया वीडियो में। जे जे मन के नाम लेना ते मन कमेंट करा, अउ वीडियो में नया हा तो चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक करा, मजा आ जाए जब।